अब बेरा हे छत्तीसगढ़ के जम्मो खबर मा फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। कांकेर म बच्चा चोरी के आरोप म व्यक्ति के बेदम पिटाई, पिटाई के बाद घायल व्यक्ति के होइस मौत। मामला म गोडरी सरपंच समेत चार लोगन ऊपर हत्या के मामला करे गइस दर्ज। मृतक के अभी तक नइ हो पाए हे पहचान। नारायणपुर के जेल म कोरोना विस्फोट, दू कर्मचारी संग 54 कैदी पाए गइस कोरोना पॉजिटिव। जम्मो कैदी के जेल म ही चलत हे इलाज। रायपुर ले नागपुर के बीच रेलवे के तीसरा लाइन बन के होइस तैयार। अब रायपुर ले नागपुर के बीच 4 घंटा म तय होही सफर। इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म पीजी कोर्स बर ए दारी ले आयोजित करे जाही प्रवेश परीक्षा। नेशनल टेस्टिंग एजेंसी के स्कोर के आधार म पीएचडी बर बांटे जाही सीट। गर्मी के छुट्टी म छात्र मन ल देहे गिस अजीबोगरीब टास्क। ममा गांव अउ फूफा के गांव के करना होही तफ्तीश। आमाराइट नाम के ए प्रोजेक्ट म लइका मन ल ममा गांव से संबंधित चीज के लिखना होही नाम। राजधानी के जिला शिक्षा कार्यालय ह पहली ले 12वीं तक के छात्र मन ल देहे हे प्रोजेक्ट। जशपुर के बगीचा अउ सन्ना ब्लॉक के पटवारी अउ राजस्व अधिकारी मन बगीचा एसडीएम के खिलाफ खोलिन मोर्चा। एसडीएम बबली कुजूर ऊपर आर्थिक अउ मानसिक प्रताड़ना के लगाइन आरोप। कलेक्टर से करिन एसडीएम के शिकायत। राजधानी के आपदा प्रबंधन अधिकारी तिलोत्तमा सोनी से ऑनलाइन ठगी। अज्ञात ठग ह सिम वेरिफिकेशन के नाम म दू अलग-अलग खाता ले 81,000 रुपए करिस पार। आजाद चौक थाना म शिकायत दर्ज। महासमुंद के जिला बाल विकास अधिकारी सुधाकर बोदले कति ले भ्रष्टाचार के शिकायत आघू लाए अउ धरना म बइठे के बाद दू स्व सहायता समूह ला कर दे गए हे बर्खास्त। संगे संग दू पर्यवेक्षक मन ला कर दे गए हे निलंबित। मामला म आघू अउ भ्रष्टाचारी मन के निपटना लगभग तय। अउ राजधानी रायपुर ले गढ़वा जात यात्री बस अंबिकापुर के पहिली खाई म गिर के होइस दुर्घटनाग्रस्त। यात्री मन के मचिस चीख पुकार, 20 ले जादा लोगन होइन घायल। पड़ोसी राज्य उड़ीसा म लगे लॉकडाउन के ट्रेन संचालन म दिखिस असर। लॉकडाउन ल देखत हुए रायपुर विशाखापट्टनम लिंक एक्सप्रेस ल करे गइस रद्द। रायगढ़ चक्रधर नगर क्षेत्र म रेल लाइन के तीर मिलिस युवक के लाश। युवक के विनोबा नगर निवासी संतोष यादव के रूप म करे गइस पहिचान। युवक के मौत ले इलाका म मचिस सनसनी। लॉकडाउन म मुंगेली जिला के लोरमी क्षेत्र म धड़ल्ले ले चलत हे अवैध महुआ दारू के बिक्री। पुलिस अउ आबकारी विभाग नइ कर सकत हे कोनो कार्रवाई। पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह एक बार फेर कांग्रेस ल घेरत हुए कसे हे तंज। कांग्रेस ल अउ भ्रष्टाचार ल बताए हे एक दूसर के पर्याय। गरियाबंद जिला के मैनपुर के अमलीपदर म मिलिस शव के वाहन। क्षेत्र के लोगन मन ल काफी समय ले एक शव वाहन के बेहद रहिस जरूरत। जिला पंचायत अध्यक्ष स्मृति ठाकुर कलेक्टर ल सौंपे रहिस मांग के चिट्ठी। बिलासपुर के मस्तूरी क्षेत्रवासी मन ल मिलिस कोविड केयर सेंटर सुविधा। 34 बेड के कोविड केयर सेंटर म 15 ऑक्सीजन बेड अउ 19 आइसोलेटेड बेड के संग करे गए तियार। जिला कलेक्टर करिस सेंटर के निरीक्षण। महासमुंद पुलिस करिस बड़का जुआ के अड्डा म छापा मार कार्रवाई। तेंदुकोना समहर गांव म फार्म हाउस के भीतर चलत रहिस गुल गोटी नाव के जुआ। 11 जुआरी होइन गिरफ्तार, 41 लाख नकदी, पांच लग्जरी कार अउ मोबाइल फोन होइस जब्त। कोरिया अउ बलरामपुर जिला ले ब्लैक फंगस के मरीज के मौत। प्रदेश म अब तक चार मरीज के ब्लैक फंगस ले हो चुके हे मौत। प्रदेश म अब तक पाए गए हे 78 मरीज। कोरोना के बाढ़त मामला ल देखत हुए एक बार फेर ट्रेन के पहिया मन थमत जावत हे। बात करिन रायपुर बिलासपुर के, त कई एक्सप्रेस ट्रेन ल रद्द कर दे गए हे। विशाखापट्टनम रायपुर विशाखापट्टनम स्पेशल एक्सप्रेस के परिचालन फिलहाल कर दिए गए हे रद्द। कोरोना से जिंदगी के जंग लड़ैया मरीज अउ स्वास्थ्यकर्मी मन के हौसला बुलंद करे बर छत्तीसगढ़ के संसदीय सचिव, बैकुंठपुर विधायक अउ राज परिवार से अवैया अंबिका सिंह देव ह बैकुंठपुर के कंचनपुर स्थित कोविड अस्पताल म रामनवमी ले लेके अब तक हर रोज जलाथे उम्मीद के दिया। बीजापुर के कुटरू थाना इलाका म नक्सली मन करिन आईईडी ब्लास्ट। करे गए ब्लास्ट म एक सुरक्षा जवान के होइस मौत, त एक जवान होइस गंभीर रूप ले घायल। लोरमी के ग्राम पंचायत साल्हेघोरी म एक निजी गाड़ी ह मोटरसाइकिल सवार पति पत्नी अउ 2 बछर के लइका ल मारिस टक्कर। पुलिस कर्मी के बताए जाथे गाड़ी, पति पत्नी होइन घायल। टक्कर मार के गाड़ी होइस फरार। पीड़ित मन करत हे कार्रवाई के मांग। हमन जात रहेन भैया, आके ठोक दिस हे गाड़ी वाला ह, बुलेरो। जानथव गाड़ी वाले ला? हाँ, डबरी के। बहुत लागे, मोर पति ल लागे हे गोड़ ला, मुड़ी ला, अउ फ्रैक्चर। कार्रवाई होना चाहिए। एबीवीपी बिलासपुर सीपत इकाई ह वैक्सीनेशन बर छेड़िस मुहिम। सोशल मीडिया, फोन कॉल के माध्यम ले टीकाकरण बर लोगन मन ल करत हे जागरूक। गांव-गांव म जाके टीका लगवाए बर ग्रामीण मन ल करत हे प्रेरित। सोनू निर्मलकर, रोहित सर्वे सहित सब्बो एबीवीपी इकाई के सदस्य मन करत हे सराहनीय योगदान। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूं झन जाहा, देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़िया।